अस्सलाम वालेकुम दोस्तों अॼु असां ख़ैरपुर मिरस जे शहर में आयासीं ऐं उतड़े दोस्तनि जूं कुझु खजुनि जो बाग़ हुयो, उते विज़िट कयोसीं। त सोचियोसीं त दोस्तनि सां ही बाग़ में जेके छुहारा तैयारु थियनि थिया उन्हनि जो प्रोसेस जेको आहे तैयारु थियण जो दोस्तनि सां शेयर कंदा हलूं। दोस्त ॾिसी रहिया हूंदो तव्हां त ही छुहारा आहिनि जेकी उस ते सुकी रहिया आहिनि, यानी ॾोॾनि मां ॾोकनि मां ही छुहारा तैयारु कया वेंदा आहिनि। तव्हांखे ॾेखारींदा हलूं था त हज़ारनि जी तइदाद में विछायल तॾा जंहिं ते छुहारा रखिया विया आहिनि। हिननि जो चवणु आहे त ही छुहारा 6 ॾींहंनि अंदरि पंहिंजी सूरत में तैयारु थी मुकमल थींदा। सो दोस्तो असां तव्हांखे ॾेखारींदासीं त ही छुहारा ॾोॾनि खां वठी छुहारनि ताईं हिननि जो किथां किथां गुज़र थिए थो ऐं कीअं तैयारु थियनि था। त हलूं था, ॾिसूं था त मज़दूर जेके आहिनि त हिन जे तैयारी करण जे लाइ कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं इस्तेमाल में आणनि था ऐं ही छुहारा केतिरी महिनत सां तैयारु थी ऐं मुकमल थियनि था। दोस्तो ये अल्लाह जी वॾी कुदरत आहे। अल्लाह पाक ज़मीन अंदरां हर नेमत अल्लाह पाक इंसान लाइ पैदा फरमाई आहे ऐं असां इंसान ही अल्लाह पाक जी नेमत ॾिसी करे ऐं इस्तेमाल में आणे करे अल्लाह पाक जो शुकुरु कंदा रहूं। दोस्तो तव्हांखे ॾेखारींदा हूंदासीं असां त ही जेको आहे सो केॾी महिनत आहे हिन कम में ऐं कीअं मज़दूर ॾोॾनि मां छुहारा तैयारु कनि था ऐं केतिरी महिनत वारो तकलीफ़ दह कमु आहे। सो तव्हां ॾिसंदा हूंदो ही मज़दूर आहे जेको हिकिड़ो चुल्हो तैयारु करे रहियो आहे। इन चुल्हे ते हिकिड़ो बर्तन पियो आहे, यानी की असां तई चऊं वॾी, इहा तई रखी करे इन में पाणी विझंदा ऐं गरम करे ॾोॾा विझी करे उन्हनि खे छुहारनि जी सूरत में आणण जी कोशिशि कंदा। दोस्तो ॾिसो ही तगारी आहे वॾी, पाणी भरियल आहे। ही मज़दूर आहिनि जेके ॾोॾनि तैयारु थियण जे लाइ कुझु काठियूं वग़ैरह ऐं ॿियो सामान ज़रूरत वारो हथु करे रहिया आहिनि। काफ़ी ॾोॾा हिननि जा सूरत यानी की काफ़ी ॾोॾा हिननि जा जेके आहिनि त छुहारनि में तैयारु थी चुका आहिनि ऐं काफ़ी रहियल आहिनि। असां तव्हांखे सभई ॾेखारींदा हलंदासीं। पहिरियां हे खजुनि जो बाग़ आहे ऐं काफ़ी खजूं अञा हिननि जूं बीठियूं आहिनि जंहिंमें ॾोॾा बीठा आहिनि। इहे पटे करे वरी इन्हनि मां बिल्कुलु छुहारा तैयारु कंदा। दोस्तो ये असांजो प्यारो दोस्त आहे जनाब नूर अहमद गिलाल हुसैनी साहब, जेके इन बाग़ जा मालिक बि आहिनि ऐं हिन वक़्तु कम खे संभालनि पाण पिया। उन्हनि सां मुलाक़ात थी, मज़दूरनि सां हाल वाल थियो ऐं मज़दूरनि जी जेका हिते तनख़्वाह आहे, ॾिहाड़ी आहे, उहा 600 रुपया ॾिहाड़ी आहे। उन सां गॾोगॾु हिननि खे बाग़ जा मालिक जेके आहिनि हर रोज़ु 3 टाइम खाधो पिणु ॾींदा आहिनि ऐं बक़ाया जेके हिते ॾोॾा आहिनि या छुहारा कतल आहिनि उहे बि मज़दूर पंहिंजी दिलि सां खाईंदा ऐं मज़ो वठंदा आहिनि। जीअं त दोस्तो हे छुहारनि जे तैयारु करण जे लाइ सभ खां पहिरियां त ही चुल्हो तैयारु कंदा आहिनि। उहो चुल्हो तैयारु थी चुको आहे। हींअर चुल्हे ते मथां जेका इहे तई रखंदा तगारी न मां, उनखे मज़दूर धोई करे ऐं बिल्कुलु इन चुल्हे जे मथां चाढ़नि पिया ऐं इन चुल्हे ते मथां चाढ़े करे वरी हिन में पाणी भरींदा। तमामु वज़नदार तई हूंदी आहे। तव्हां थी रहिया आहियो 3 ॼणा हिनखे खणनि पिया, पोइ बि माना वज़न काफ़ी महसूसु थिए थो, यानी की बिल्कुलु सही तरीक़े सां हिन चुल्हे ते रखंदा। ऐं चुल्हो बि तमामु हिकिड़े वॾी साइज़ में आहे, असां ॾिठोसीं। ॾिसो तव्हां ॾिसी रहिया हूंदो त हीअ जेका तगारी आहे इहा बि माशाल्लाह वॾी आहे। हिन जो चवणु आहे त हिन में 12 जेके टोकरियूं थींदियूं आहिनि
उहे 12 टोकरियूं ॾोॾनि जूं हिक त घारीअ में पवंदियूं आहिनि। मक़सदु तमामु महिनत वारो ऐं हिकिड़ो ॾुखियो कमु आहे। उते गर्मी बि तमामु घणी आहे। तव्हां ॾिसंदा हूंदव त हाणे पाणी मज़दूर भरे रहिया आहिनि, पाणी हिन में लाहींदा त घारीअ में तक़रीबन 8-9 अहिड़ा बाटला हिन में लाहींदा, पोइ उनखे हेठां बाहि ॾेई करे पाणी बिल्कुलु गरम कंदा। भरिसां उन्हनि जो नलको लॻल आहे, मज़दूर पंहिंजो कमु कनि पिया महिनत सां। हीअ ॾंदारियुनि मां हिकिड़ो हिन जो औज़ार आहे जिते ॾोकनि जा शींगा ही जेके आहिनि त हिन ते हणंदा आहिनि त जीअं उहे ॾोका ॾोॾा छणी करे हेठि किरनि ऐं पंहिंजनि उन्हनि शींगनि खां अलॻि थियनि। दोस्तो, चुल्हे ते तगारी रखण खां बाद में हीअ जेके वटनि सां विथियूं सोराख़ रहिजी वेंदा आहिनि, जितां बाहि जी तपश ऐं गरमाश निकिरंदी आहे, जंहिंजे करे मज़दूरनि खे कमु करण में तकलीफ़ ईंदी आहे ऐं उनजो तो ईंदो आहे। उनखे ढकण जे लाइ नए सिर इनखे गारो ॾेई करे विथियूं बंदि कयूं पियूं वञनि। तव्हां ॾिसी रहिया आहियो जीअं त हाणे कमु वेझो आयो आहे ऐं हेठों चुल्हे में बाहि ॿारण जे लाइ इन चुल्हे में सन्हियूं काठियूं पहिरियां रखियूं पियूं वञनि ऐं काठियूं रखी करे उनखां बाद में हिनखे बिल्कुलु बाहि ॾींदा। बाहि ॾेई करे ऐं कुझु टाइम हिन जो पाणी जेको आहे गरम थींदो। पाणी गरम थियण खां बाद में वरी उन में ॾोॾा पवंदा। मज़दूर काठियुनि जी ॻोल्हा जे लाइ हेॾे होॾे वञी रहिया आहिनि ऐं काठियूं पूरियूं करे उन में ऐं बाद में बाहि ॿारींदा। जीअं दोस्तो चुल्हे में मज़दूरनि बाहि बिल्कुलु तेज़ीअ सां ॿारी आहे ऐं ईअं त ॾिसी रहिया आहियो त बाहि तमामु तेज़ीअ सां चुल्हे में ॿरी रही आहे। हाँ दोस्तो, ये ॾोॾनि खे शींगनि मां टारनि मां अलॻि ऐं धार करे आहिनि मज़दूर। ऐं हीअ त ॾिसंदो त जेको चुल्हे जे मथां जेका तगारी पई आहे, गरम पाणी कयो वियो आहे, तमामु जेको आहे सो तेज़ गरम पाणी थी रहियो आहे। हाणे मज़दूरनि टोकरियुनि में ॾोॾा खणी करे गरम पाणीअ में विझंदा। तव्हां ॾिसंदा रहंदव त गरम पाणी जेको आहे सो केॾो तेज़ीअ सां भड़की रहियो आहे। हाणे ही ॾोॾा टोकरियुनि में मज़दूर भरे करे ऐं इन गरम पाणी में विझंदा त जीअं ॾोॾा नरम थियनि ऐं उन खां बाद में वरी उहो उन्हनि खे गरम पाणी मां कढी करे उस ते रखंदा त जीअं छुहारा तयारु थियनि। दोस्तो त सभ खां पहिरियां थधे पाणीअ में ई ॾोॾा विझनि पिया, यानी की इहे थधे पाणी में इन में इहे ॾोॾा धोपंदा वेंदा ऐं उन खां बाद में वरी इन थधे पाणीअ मां खणी करे वरी ॿियो असांजो जेको मज़दूर उनखे गरम पाणी में विझी रहियो आहे। तव्हां ॾिसो पिया दोस्तो। न न न लॻंदो छुहारो थो थिए। ज़बरदस्त कमु थी वियो। दोस्तो, इन्हनि जो चवणु आहे त जेके टोकरा मज़दूर भरे हिन विझनि पिया ॾोॾा, इहे अहिड़ा 12 टोकरा हिन तईअ में पवंदा आहिनि ऐं 15 खां 17, 18, 20 मिंटनि ताईं ही ॾोॾा इन में पचंदा आहिनि। पची करे जॾहिं नरम थींदा आहिनि, नरम थियण खां बाद में वरी इन्हनि खे सही तरीक़े सां उस ते खिंडरायल तॾनि जे मथां इहे रखंदा आहिनि त जीअं हू उस ते रही करे पाण में हिकिड़ो गुंज पैदा कनि ऐं ॾोॾे मां छुहारे जी सूरत इख़्तियार कनि। दोस्तो, तव्हां ॾिसंदव त ही हिननि खिंडराया आहिनि इन्हनि मां कढी करे, यानी की अञा इहे कचा आहिनि। जीअं जीअं हिननि खे 1-2 ॾींहं थींदा त ही ठहंदा वेंदा। ही हुयो ॾोॾनि मां छुहारा कीअं पिया ठहनि, उन बाबति हिकु नंढिड़ो वीडियो जेको असां तव्हांखे ॾेखारियोसीं। दुआ में यादि रखंदा, इजाज़त ॾींदा सफ़दर हुसैनी खे। ख़ुदा हाफ़िज़, अल्लाह निगहबान, मुर्शिद हुसैन ज़िंदाबाद।